जी सुनील कुमार लिहले सरस्वती के ज्ञानमा माता के लिहले आशीर्वाद। जी बहरुना पंचायत के बनल चाहे मुखिया इनके ऊपर करी है विचार। जी सुनील कुमार लिहले सरस्वती के ज्ञानमा माता के लिहले आशीर्वाद। जी बहरुना पंचायत के बनल चाहे मुखिया इनके ऊपर करी है विचार। सुनील कुमार जाने दिल के दर्दिया मनमा में करी है विचार हो। एहू दर्दिया सबके चुकई है सबका के करी है उपकार हो। एगी नाही अमीरिया नाही गरीबी करी है न नीचा व्यवहार। जी जिला से खपूरा बरुना पंचायत धनु टोला के हमें जवान। जी सुनील कुमार लिहले सरस्वती के ज्ञानमा माता के लिहले आशीर्वाद।